डुग्गर नामे थुआढ़ा स्वागत ऐ। खबरें दी तफसीली कन्नै अ'ऊं देवेंद्र सिंह। जम्मू कश्मीर अपनी पार्टी ने जेलें च बंद जमाते इस्लामी दे नेताएं गी रिहा करने दी मंग कीती ऐ। पार्टी ने सरकार गी जमात दे नेताएं गी धार्मिक गतिविधियें गी शुरू करने दी इजाजत देने दी अपील बी कीती। अपनी पार्टी दे सदर सईद अल्ताफ बुखारी होरें श्रीनगर च अज्ज पत्रकारें पासेआ पुच्छे गेदे इक सोआल दे जवाब च दस्सेआ जे कश्मीर च हून आतंकवाद उप्पर लगाम लग्गी ऐ ते ड्रग्स दा कारोबार बधा करदा ऐ। इस करी जमात जनेही मजहबी जमातां इस कारोबार उप्पर रोक लाने च मददगार साबत होई सकदियां न। उ'नें गलाया जे ओह् पैह्लें बी सरकार गी एह् मंग करदे रेह् न ते जमात दे नेता कुसै बी देश बरोधी गतिविधि च शामल नेईं हैन, इस करी उ'नेंगी रिहा करी देना लोड़चदा। मैं बताऊंगा, हम बार बार ये बात कहते रहे हैं कि militancy has taken a back stage in Kashmir। अब अगर यहाँ कोई वबा है, वो ड्रग्स की है। ड्रग्स के लिए हम सबको मेहनत करनी है। जैसे आपने देखा, अपनी पार्टी ने शुरू किया है, हमने No to Drugs, Yes to Sports मुहिम की है। इसी तरह इसमें एक इम्पॉर्टेंट रोल है मजहबी जमातों का। मैंने पहले भी दरख्वास्त की है वक्त की एडमिनिस्ट्रेशन से, हमारे मौलवी उमर फारूक साहब हैं, हमारे मौलाना दाऊदी साहब हैं, हमारे मुश्ताक वीरी साहब हैं, हमारे जमात इस्लामी, ऐसा जमात इस्लामी को पॉलिटिकल एक्टिविटी पे अगर एतराज़ कोई है, अब तो मुझे नहीं लगता है उनकी कोई ऐसी एक्टिविटी है जो मुल्क के मफाद में नहीं है। They should be allowed, ताकि वो इसमें हमारी काफ़ी मदद कर सकते हैं। और बहरहाल जमात इस्लामी एक पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन भी थी, ठीक है, और एक पोजीशन उन्होंने ली थी। अब मुझे नहीं लगता है आज के दिन में जमात इस्लामी की वैसी कोई एक्टिविटी है, उन पे से बैन उठाना चाहिए and they should be allowed to do a religious activity, क्यों ये तो हक है सबका। नैह्रें च पानी नेईं औने ते नैह्रें दी साफ सफाई गी लेइयै जम्मू जिले दे मढ़ ब्लाक दे पौनी चक्क इलाके च लोकें सिंचाई मैह्कमे दे खिलाफ प्रदर्शन कीता। इ'नें लोकें दे मताबक नैह्रें च पानी नेईं औने करी करसानें गी मतियें परेशानियें दा सामना करना पवा करदा ऐ। लगातार ओह् पिछले केइयें दिनें थमां प्रदर्शन करा करदे न, लेकिन उं'दी कुतै बी सुनवाई नेईं होआ करदी ऐ। तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं तुं'दे कन्नै देस राज। जे गल्ल कीती जा ना किसानें दी, आखदे इनकम दुगनी करनी ऐ, दुगनी तां करनी जे इ'नें पानी थ्होग। इ'नें प्रदर्शन करा करदे न इरीगेशन दे खिलाफ, क्योंकि हाली तक डेढ़ म्हीना होई गेआ पानी आए दे सारी नैह्रें च। एह् पौनी चक्क कोमनासा तक जेह्ड़ी नैह्र जंदी ना तलाब तिल्लो तों, बड़ी परेशानी होई करदी और किसान बेचारे इंदी सब्जियां सुक्का दियां न और काफी सारी मुश्किलां। इं'दे कन्नै गल्ल करगे। साढ़ा इ'यै नैह्र दा गै पानी दा मसला ऐ। पानी एह् छड़दे निं हैन, गंदगी नैह्र कढदी, कोई टाइम दी निकलदी निं ऐ। और जिसलै पानी आंदा ते जो पूरा जम्मू दा वेस्ट जेह्ड़ा साढ़े खेतरें तक आंदा ऐ, साढ़ी जमीनां बी खराब होआ दियां न। दिक्खो जी, साढ़ा इ'यै इक मंग ऐ साढ़ी जी, जे टैम दा पानी आना चाहिदा, क्योंकि एह् जेह्ड़ा काफी ग्रांऽ इस नैह्रा पर ओह् डिपैंड करदे न। ते जेह्ड़ी इसलै कंडीशन ऐ, पानी बिल्कुल इस नैह्रा च नेईं आंदा ऐ जी। एह् 8 नंबर सूआ ऐ, एह् अज्ज कोला कोई 10 साल पैह्लें इस नैह्रा पर जेह्ड़ा पानी तकरीबन सारे नैह्रें कोला ज्यादा आंदा हा, लेकिन आने आह्ले समें च ऐसा समां टैम I गेआ कि 8 नंबर दे जेह्ड़ा ना, एह् सारे सूए कोला इ'नें थल्लै करी ओड़ेआ। साढ़े पौनी चक्क दा कड़म इन्ना मशहूर हा, इत्थुआं लेइयै श्रीनगर तक समान जंदा हा। स्पैशल लोक इत्थै गड्डियां लेइयै, श्रीनगर दियां किन्नियां गड्डियां जां होर बी एरिये दे, रजौरी पुंछ दे लोक बी इत्थै सब्जी लैन डायरैक्ट आंदे हे मंडी। दफ्तर दे बाहर जाके, एलजी हाउस दे बाहर जाके, चीफ सैक्रेटरी ए के मेहता सर दे बाहर जाके, क्योंकि साढ़े कोल ते कोई होर ऑप्शन गै निं ऐ। हां, बिल्कुल। ऑप्शन साढ़े कोल इक्को गै सुसाइड ऐ। हून सुसाइड करियै बी ते कोई फाइनल सोल्यूशन ते साढ़े कोल निकलना निं ऐ। ते साढ़े कोल अगर कोई होर ऑप्शन गै निं ऐ, असें इरीगेशन दफ्तर जाके, में पैह्लें बी सनाया, विद इन 5-10 किलोमीटर जिन्ने ग्रांऽ न, ओह् इस नैह्र उप्पर डिपैंड न। ते अगर उ'नेंगी पानी गै निं मिलग, ते असें डेफिनेटली असें जाना गै जाना, असें इरीगेशन दफ्तर जाना, क्योंकि ओह् सुनवाई गै निं करा करदे। दिक्खो ना, एह् इक इं'दा पराना टैक्ट होंदा कि आओ माराज, इत्थै एप्लीकेशन देई ओड़ो, तुं'दी एप्लीकेशन डिव काम ऑफिस भेजी ओड़ी ऐ, माराज उद्धर जाओ। फिर बंदा उद्धर जाओ, डिव काम दे ऑफिस, माराज तुं'दी भेजी ओड़ी, जीएडी डिपार्टमेंट सैक्रेटरी भेजी ओड़ी, माराज उत्थूं लखाई आनो। एह् इं'दी अपना इक नैक्सस होंदा बने दा, जिन्ने बी ब्यूरोक्रेसी होंदी ना, ब्यूरोक्रेसी इसलै इन्नी हैवी होई चुकी दी ऐ, क्योंकि दिक्खो, हून ज्यादा निं ते साढ़े कारपोरेटर साहब मते निं साढ़े कोल आई जंदे न, आनियै आखदे चलो, क्योंकि दिक्खो ना, अगर जेएमसी तुं'दे जिताए होए, तुं'दे मौजूदा सरकार दे, ओह् साढ़े कन्नै आनियै खड़ोइयै आखा दे कि पानी देओ, क्योंकि ओह् बी ते इद्धर दे ना, उ'नें बी पता कि इद्धर किन्नी सब्जी होंदी ऐ। उप्परा वार्ड 32 दे अंदर जेह्ड़ा पौनी चक्क एरिया, क्योंकि एह् सिटी अर्बन बिच आंदा ऐ वार्ड 32, ते कोई बी सिटी बिच इन्नी एग्रीकल्चर लैंड निं होंदी ऐ जिन्नी कि पौनी चक्क। अगर तुस साढ़े लोकें दी एग्रीकल्चर डुबोई ओड़ी ऐ, ते जेह्ड़े दूर दराज ग्रांऽ एरिया होङन, रिमोट एरिया होङन, ते उं'दे ताईं तुसें एग्रीकल्चर एग्रीकल्चर ताईं केह् होआ दे? कुतै जाओ, कैंप लाई ओड़दे एग्रीकल्चर आह्ले। अज्ज महाराज ओह् आई गेदा, अज्ज ओह् आई गेदा, आखी ओड़दे कि अज्ज तुसें महाराज इन्ना 6000 करोड़ देना, 8000 करोड़ देना। ओह् लाना कुत्थै? लाइयै ते इंप्लीमेंट करियै ते दस्सो असेंगी। जे पानी गै निं ऐ ते इनकम बी दुगनी बिल्कुल, जां ते फिर कोई स्कीम दस्सी ओड़ो, इ'यां चाइना बगैरा जेह्ड़ा बगैरा पानियै सब्जी उग्गी जा। इन्नी टेक्नोलाजी भारत कोल ते है निं ऐ। क्योंकि ओह् केह् अंदरो अंदरी लग्गे दे, ओह् कारपोरेटर साहब सवेरे साढ़े कोल आनियै खड़ोते दे न, एह् ते चांह्दे पानी आवै, उ'नें ते घरा थोह्ड़ी देना ऐ, जां घरा कोई बोर कराइयै जां केह्, ओह् इक अपने जे इन्नी गर्मी बिच आनियै साढ़े पिच्छें आनियै दरोड़ा आए न। उ'नेंगी चाहिदा, ब्यूरोक्रेसी गी चाहिदा कि एह् दिक्खो ते जेह्ड़े इं'दे हैड, जेह्ड़ा स्टेट दा ब्यूरोक्रेसी हैड होंदा, उं'दा चीफ सैक्रेटरी। ए के मेहता अग्गें हत्थ जोड़ियै रिक्वेस्ट ऐ कि तुस इं'दे उप्पर, इरीगेशन आह्लें उप्पर थोह्ड़ी जांच बठाओ कि महाराज पानी पुज्जा कि नेईं। अगर तुसें एह् बी डोबी ओड़ेआ, प्राइवेट सैक्टर खत्म होई गेआ कोरोना दे बाद, गौरमेंट जॉब है निं, ओह् तुं'दे कोल इक पेपर निं कंडक्ट होआ जेकेबीएस। ते जे जल्दी गै पानी नेईं छोड़ेआ गेआ, केह् करोगे आने आह्ले दिनें च? इत्थै महाराज लोक सुसाइड करने गी त्यार न, जिसलै खाने गी किश निं, उत्थै सुसाइड ते करना करना। ते असें नैचुरली, असें डेफिनेटली उत्थै जाना गै जाना असें। सारे ग्राएं? इरीगेशन जिन्ने ग्रां किट्ठे करियै असें रोड बी बंद करने पौङन। ते जिसलै पब्लिक किट्ठी होंदी ते ओह् गौरमेंट बी जानदी, एलजी साहब बी जानदे न केह् होंदा केह् नेईं होंदा। क्या डिपार्टमेंट आह्ले न ते क्या साढ़ी एडमिनिस्ट्रेशन ऐ? एलजी साहब बी अगर इसी वीडियो गी दिक्खन ते कम से कम इं'दे लोकें दा कुछ निपटारा कीता जा। कनक इसलै पक्की गेई दी ऐ ते करसानें गी बरखा दे कन्नै-कन्नै खुंबे खेतरें उप्परा गुजरा करदी बिजली दी सप्लाई तारें शा बी कुसै हादसे दा डर सता करदा ऐ। करसानें दे मताबक लड़का करदियां तारां कुसै लै बी उंदियें फसलें गितै तबाही दी बजह बनी सकदियां न। करसानें गलाया जे हर साल बिजली दियां तारां शा निकलने आह्ली चिंगारियां करी केई कमाह् जमीन फकोई जंदी ऐ। उ'नें बिजली मैह्कमे गी जल्द इ'नें तारें गी कस्सने दी मंग कीती ऐ तां जे एह् तारां आपूं चें नेईं बज्झन। एह्दे अलावा करसानें इलाके च फायर ब्रिगेड दियें गड्डियें दा बी बंदोबस्त करने दी मंग कीती ऐ तां जे उं'दी फसल बची दी र'वै। अभी जो किसान की फसल है गेहूं की, वो पककर तैयार है और अभी चंद दिनों में, 4-5 दिन में ये जो फसल है, कटना शुरू हो जाएगी। कहने का मतलब ये है कि अभी जो पीडीडी डिपार्टमेंट की तरफ से जो लाइनें बिछी हुई हैं बिजली की, ये बहुत ढीली हैं। हर साल जो है ये हादसे होते हैं, शॉर्ट सर्किट की वजह से आग लगती है और कई हज़ारों की फसल जो है तबाह हो जाती है। हम जो है पीडीडी डिपार्टमेंट से ये गुजारिश करते हैं, ये अपील करते हैं कि वो जो है इन तारों को टाइट करे, इनको आकर कसें, ताकि हमारा जो पूरा साल का कमाई है किसान का, वो बर्बाद ना हो शॉर्ट सर्किट की वजह से। दूसरा, मैं ये भी अपील करना चाहता हूँ कि ये जो फायर ब्रिगेड है, ये भी अपनी गाड़ियाँ जो हैं नज़दीक से नज़दीक रखें, ताकि किसान को ज़रूरत पड़ने पर जल्दी से उनके पास पहुँचकर वो आग को बुझाएं। कनकां पक्की दियां, कन्नै सानूं तारां इन्नियां लूज न, एह् अपने होई गे, कोले होई गे, मौंके होई गे, फोर्ट भाऊ होई गे, अपने पीर पिंड आह्ली साइड होई गे, एह्दियां इन्नियां तारां थल्लै डाउन न। इस मौके फसल साढ़ा पक्के दा ऐ ते गौरमैंट अग्गें अपील कीती जाए भला तारां कस्सेआ जाए, साढ़ी जेह्ड़ियां कनकां फसलां खराब निं हो जाए। पुलस पासेआ बरती जा करदी सख्ती दे मगरा बी डंगरें दे तस्कर अपने इरादे थमां बाज नेईं आवा करदे न। कठुआ ते सांबा जिले च आए दिन पुलस नेही केई कोशिशें उप्पर पानी फेरा करदी ऐ ते अज्ज इक होर पुलस ने कामयाबी हासल कीती ऐ। कठुए च राजबाग थाना पुलस ने डंगरें दी तस्करी दी इक कोशिश गी नाकाम करदे होई ट्रकै थमां 16 डंगरें गी रिहा करोआया। ट्रकै च सुआर तस्कर अजें कि मौके थमां नस्सने च कामयाब रेह्। उत्तर प्रदेश दे प्रयागराज च अतीक ते उसदे भ्राऽ दी पुलस हिरासत च हत्या गी लेइयै पीडीपी अध्यक्ष महबूबा मुफ्ती दा इक बड्डा बयान सामनै आया ऐ। महबूबा ने गलाया जे अतीक कातल हा, वा पुलस दी सुरक्षा च हत्या इस गल्ला गी दर्शांदी ऐ जे यूपी च जंगल राज ऐ। कन्नै गै महबूबा होरें इस सारे मामले गी पुलवामा हमले कन्नै बी जोड़ने दा जतन कीता ऐ। उंदा गलाना ऐ जे साबका राज्यपाल सत्यपाल मलिक दे खुलासे दे मगरा केंद्र च हलचल ऐ ते ध्यान भटकाने गितै अतीक दे मामले गी चुक्केआ जा करदा ऐ। तो सुप्रीम कोर्ट में भी उसने ये बात कही थी और उसमें सुप्रीम कोर्ट ने कोई मुदाखलत नहीं की। हम ये जानते हैं कि जो अतीक अहमद है, कोई फरिश्ता सीरत इंसान नहीं थे वो, मगर पुलिस की कस्टडी में जिस तरह से उनकी हलाकत हुई, लगता है कि यूपी में जंगल राज है। और कहीं ना कहीं जो सतपाल मलिक ने कुछ रेवलेशंस किए हैं, कुछ इंकशाफात किए हैं पुलवामा को लेके, जो बीजेपी के चीफ मिनिस्टर पैसा जमा करके दिल्ली में पहुंचाते हैं, फिर अडानी के पास जाता है, करप्शन को लेके जितनी भी बातें, खासकर पुलवामा में जहां 40 जवानों की शहादत हुई, उसमें क्या लापरवाही बरती गई, किस तरह उसको छुपाने की कोशिश की गई, मुझे लगता है कहीं ना कहीं इन चीजों से ध्यान हटाने के लिए भी ये जो अतीक अहमद और उसके भाई को जो गोली मार के पुलिस की हिरासत में हलाक किया गया, ये उसी कड़ी का एक हिस्सा है, ध्यान हटाने के लिए किया गया। आल जम्मू कश्मीर एम्प्लाइज यूनियन दे बैनर हेठ अज्ज पक्का करने सनै होर दूइयें मंगें गी लेइयै डेली वेजरें आर एस पुरा च प्रदर्शन कीता। प्रदर्शन करा करदे इ'नें डेली वेजरें दा आरोप हा जे पिछले केइयें ब'रें थमां ओह् बक्ख-बक्ख मैह्कमें च बतौर डेली वेजर अपनी सेवाएं देआ करदे न, लेकिन सरकार ने हुनै तगर उ'नेंगी पक्का नेईं कीता। इ'नें लोकें जल्द उ'नेंगी पक्का करने ते उं'दा बकाया मानदेय जारी करने दी बी मंग कीती ऐ। समें होई गेआ मिगी इस सरकार गी, डिपार्टमेंट गी टाइम दिंदे होई, सेवा दिंदे होई, ते मैं सरकार अग्गें इ'यै गुहार लगाना कि साढ़ी जेह्ड़ी रेगुलराइजेशन पालिसी ऐ अंडर एसआरओ 64 दे तैह्त, ओह् जल्दी कोला जल्दी सानूं मिलनी चाहिदी ऐ। और दूसरी डिमांड जेह्ड़ी ऐ साढ़ी अर्नर वेजेस ऐ, ओह् ऐ 32 तो 70 म्हीने दी, 72 म्हीने दी बकाया, ओह् सानूं जल्दी कोला जल्दी मिलनी चाहिदी ऐ। क्योंकि अस बड़े देर होई गेआ, असें घट्ट कोला घट्ट इस बेल्लै 230 दिन कोला ज्यादा साढ़ा समें होई गेआ असें स्ट्राइक पर बैठे दे। असें सरकार तगर गल्ल पुजाने दी कोशिश कीती, लेकिन सरकार साढ़ी गल्ल गी जां ते सुनै दी निं ऐ ते जां अनसुना करै दी ऐ। इस करियै अस सरकार अग्गें इ'यै गुहार लगाने आं कि साढ़ी मेन डिमांड जेह्ड़ी ऐ, ओह् ऐ रेगुलराइजेशन पालिसी अंडर एसआरओ 64, और दूसरी डिमांड जेह्ड़ी ऐ, साढ़ा कुछ मतलब कि अर्नर वेजेस ऐ, जेह्ड़ी पेंडिंग वेजेस जिसी साढ़ी सरकार आखदी ऐ, ओह् अर्नर वेजेस साढ़ी 32 म्हीने कोला लेइयै ते 7 साल तकर पेंडिंग पेदी ऐ, 72-72 म्हीने तकर पेंडिंग पेदी ऐ। ते अस सरकार अग्गें इ'यै गुहार लगा दे आं कि साढ़ी जेह्ड़ी रेगुलराइजेशन पालिसी ऐ, ओह् जल्दी कोला जल्दी सानूं दित्ती जा, नेईं ते आने आह्ला समें जेह्ड़ा हून गर्मी दा सीजन, जिस बेल्लै हून लोकें पनीरियां राह्नियां स्टार्ट करी ओड़नियां न, ते जिस बेल्लै एह् पनीरियां त्यार होङन ते फिर असें केह् करना? जे सरकार साढ़ी गल्ल निं मन्नग, असें अपनी दरी चुक्कियै नैह्रा च बेही जाना, होर केह् करना फिर? कटरा च श्राइन बोर्ड स्पोर्ट्स कम्प्लैक्स च अज्ज केंद्र शासित प्रदेश लैवल दी चैस प्रतियोगिता दा आयोजन कीता गेआ। इस प्रतियोगिता च लमसम 87 खिडारियें हिस्सा लैता, जेह्दी शुरुआत स्पोर्ट्स कम्प्लैक्स दे डायरेक्टर विपिन भगत होरें कीती। इस मौके पर विपिन भगत होरें गलाया जे नौजवानें गी खेड्ढें बक्खी आकर्शित करने गितै श्राइन बोर्ड स्पोर्ट्स कम्प्लैक्स लगातार जतन करा करदा ऐ ते औने आह्ले दिनें च श्राइन बोर्ड स्पोर्ट्स कम्प्लैक्स कटरा दे बक्ख-बक्ख स्कूलें च बी खेढ गतिविधियें दा आयोजन करग। देखिए, हमारे पास यहाँ जो स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स में, जो कि श्राइन बोर्ड का एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स है, यहाँ पर ऑलरेडी हमारे पास सेवन कोर गेम्स हैं, जिसमें आर्चरी भी है, शूटिंग भी है। तो हमारी कोशिश ये है कि गेम्स का डाइवर्सिफाई किया जाए और गेम्स को बीच में लाया जाए और ज़्यादा से ज़्यादा फुटफॉल यहाँ हमारे स्पोर्ट्स स्टेडियम में इंक्रीज किया जाए। तो उसी की मुहिम को लेके हमने यहाँ पे आज चेस टूर्नामेंट करवाया, जिसमें 100 एंट्रीज हमारे पास आई थी और 87 के करीब आप देख सकते हैं प्लेयर्स इस टाइम हमारे पास खेल रहे हैं। स्पोर्ट्स का जो कल्चर है और जो स्पोर्ट्स का एंथुजियाज्म है, वो हम चाहते हैं कि युवा पीढ़ी तक पहुँचे। उसी के तहत हम चाहते हैं कि जो फुटफॉल है हमारे स्टेडियम में इंक्रीज हो और आने वाले टाइम में हम स्कूल्स में जो कंपटीशन भी करवाएंगे श्राइन बोर्ड की ओर से, ताकि जो फाइनेंस है वो हमारे स्पोर्ट्स स्टेडियम में हो, ताकि बच्चों का रुझान जो है जो स्पोर्ट्स की ओर ज़्यादा से ज़्यादा आए। सर, देखो, माता रानी के चरणों में पहली बार ये इवेंट हो रहा है। चेस का रॉयल गेम है, 197 कंट्रीज में खेला जाता है और इसका ये हो रहा है, ये सभी प्लेयर बहुत एक्साइटेड हैं। और हम यहाँ के जो स्पोर्ट्स डायरेक्टर हैं करंट, विपिन भगत जी, इनका बहुत बहुत आभार व्यक्त करते हैं कि इन्होंने ही इनिशिएट करके ये बच्चों को मौका दिया और यहाँ पे ये पहली बार इवेंट हो रहा है। और यहाँ पे लगभग 100 के करीब बच्चों ने एंट्री भेजी थी, लेकिन प्रैक्टिकली हमारे पास कोई 87 बच्चे आ पाए हैं। पुला दा निर्माण कम्म शुरू नेईं होने करी जिला कठुए दे ग्रां जड़ाने दे लोकें च मता रोह् ऐ। रोहें होए इ'नें लोकें अज्ज डीसी दफ्तरा दे बाह्र प्रदर्शन करियै प्रशासन गी पुला दा कम्म तौले शुरू करने दी मंग कीती ऐ। मकामी सरपंच कृष्ण सिंह ते बीजेपी नेता प्रेमनाथ डोगरा होरें आरोप लाया जे पुला दा निर्माण कम्म जेकेपीसीसी गी सौंपेआ गेआ हा, जिसने त्रै बारी एह् कम्म शुरू करने दे मगरा इसगी बंद करी दित्ता। उ'नें डीसी कठुआ गी इक ज्ञापन सौंपियै इस पुला दा कम्म तौले शुरू करने दी मंग कीती ऐ। मुर्दाबाद। पीडब्ल्यूडी मुर्दाबाद। थाने का सर, साढ़े पुली दा 6 साल होई गेदे बनदे। अस एह् चाह्न्ने आं, पूरी पंचायत चांह्दी ऐ, पूरे बजुर्ग चांह्दे न, और साढ़े कन्नै जेह्ड़ी कंढी बेल्ट दी साढ़ी टीम ऐ, जेह्ड़ी जिन्नी बीजेपी पार्टी तरफा ऐ, ओह् सारे जोर ला दे न। लिहाजा साढ़ा पुल अज्ज तक नहीं बना दा। अस एह् चाह्न्ने आं, बंद करी गेदा। अस एह् चाह्न्ने आं, लिहाजा उसी जल्दी कोला जल्दी शुरू होना चाहिदा। लिहाजा इस वास्तै जां दोबारा रीटैंडरिंग होऐ ते जां ओह्दा कम्म जल्दी कोला जल्दी खत्म होऐ। लिहाजा इसलै लोकें साढ़े इन्नी परेशानी आने जाने, बरसांत आवै दी अग्गुआं, असें दरेआ टप्पना, साढ़े हर साल कैजुअल्टी होंदी, हर साल इक दो बंदा मरदा ऐ। लिहाजा अस गौरमैंट अग्गें इ'यै मांग करने आं, साढ़ा पुल जल्दी कोला जल्दी त्यार होई जाए। कारण क्या है कि जुथाना का ब्रिज लगभग 2015 में ये सैंक्शन हुआ था, जब कीड़ियां कड़ियाल का ब्रिज जो है वो चालू हुआ था, तो उसके साथ हुआ था, दोनों का काम भी इकट्ठा हुआ था। जब हमने केंद्रीय मंत्री डॉक्टर साहब को आग्रह किया था, उन दोनों का सैंक्शन उन्होंने दिलवाया था। फिर उसके बावजूद क्या हो रहा है कि ये जो जेकेपीसीसी ने, इसका दुर्भाग्यपूर्ण का ये था कि इसको काम करने वाली एजेंसी जेकेपीसीसी थी, उन्होंने किया, तीन चार बार ये काम रुका। पहले बोलते थे कोई एक बार जो ठेकेदार है वो छोड़कर भाग गया, फिर ये जलेबी बनाता रहा ये जो पुल है। आज की डेट में ये आज कंडीशन ये है कि जेकेपीसीसी वाले को पूछते हैं तो वो कहते हैं पीडब्ल्यूडी वाला करेगा, क्योंकि हमारा डिपार्टमेंट मर्ज हो गया है। जब पीडब्ल्यूडी वाले को पूछते हैं, वो कहते हैं अभी डिपार्टमेंट मर्ज नहीं हुआ, अभी ये जेकेपीसीसी वाले ही करेंगे। और ये लगभग 1.5-2 साल से यही क्रम चल रहा है। जेकेपीसी मुर्दाबाद। जेकेपीसीसी मुर्दाबाद। पीडब्ल्यू नमीं शिक्षा नीति गी लागू करने शा पैह्लें शिक्षा मैह्कमे ने एह्दे गितै टीचरें गी त्यार करना शुरू करी दित्ता ऐ। इस्सै कड़ी च शिक्षा मैह्कमे पासेआ जम्मू दे रणवीर हायर सकैंडरी स्कूल च अज्ज इक विशेष सखलाई सत्र दा आयोजन कीता गेआ। पिरामल फाउंडेशन दे सैह्योग कन्नै शुरू कीते गे इस सखलाई सत्र च जम्मू दे 72 टीचरें गी सखलाई दित्ती गेई, जेह्ड़े जम्मू दे बक्ख-बक्ख स्कूलें दे टीचरें गी सखलाई देङन। ये डायरेक्टरेट ऑफ स्कूल एजुकेशन का एक इनिशिएटिव है, जिसमें पिरामल फाउंडेशन के साथ इन एसोसिएशन में हमारा जो काउंसलिंग सेल है, उन्होंने हेड किया है। और ये एक ट्रेनिंग प्रोग्राम है सी लर्निंग, जो स्पेशली फोकस्ड है न्यू एजुकेशन पॉलिसी जो हमारी लॉन्च हो रही है, उसमें किस तरह से जो है सोशल, इमोशनल और एथिकल लर्निंग जो है बच्चे के लिए बहुत इंपॉर्टेंट है। और इसमें हम जो है 70 टीचर्स जो हैं ऑल ओवर जम्मू डिवीजन में ट्रेन करेंगे और उनकी ट्रेनिंग के बाद they will act as masters trainers और वो जम्मू के सब टीचर्स को ट्रेन करके हर बच्चे को हम जो है इस मेंटल और सोशल वेलबींग के लिए अवेयर करेंगे, किस तरह से वो अपने एकेडमिक्स के साथ साथ जो है मेंटल फिटनेस जो है, स्ट्रेस, डिप्रेशन से दूर रहे और किस तरह से ओवरऑल उसकी डेवलपमेंट हो, वो बहुत इंपॉर्टेंट है बच्चों के लिए। और ख़ास तौर पे इस तरह के माहौल में जहाँ एकेडमिक्स का बहुत ज़्यादा प्रेशर है और आफ्टर पोस्ट कोविड जो है ये चीज़ें बहुत इंपॉर्टेंट हो गई हैं। और इसी को लेते हुए हमारा जो काउंसलिंग सेल है, उसने आज ये हमने टीचर्स ट्रेन किए हैं। इस बारी 1 जुलाई शा शुरू होने आह्ली श्री अमरनाथ जी दी यात्रा गितै रजिस्ट्रेशन दी प्रक्रिया शुरू होई गेई ऐ। जम्मू कश्मीर बैंक दे अलावा पंजाब नैशनल बैंक ते स्टेट बैंक ऑफ इंडिया दी ब्रांचें च बी रजिस्ट्रेशन कीती जा करदी ऐ। पूरे देशै च 542 बैंक शाखाएं च रजिस्ट्रेशन दी प्रक्रिया चला करदी ऐ। उत्थै गै यात्रा रजिस्ट्रेशन गितै इस बारी बी हैल्थ सर्टिफिकेट जरूरी ऐ, जेह्दे गितै जम्मू कश्मीर च 164 डाक्टर नियुक्त कीते गे न। जम्मू च अज्ज रजिस्ट्रेशन करोआने गितै बैंक च पुज्जे बाबा बर्फानी दे श्रद्धालुएं च मता जोश दिक्खेआ गेआ। हून एह्दे डुग्गरनामे च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।